हे राम, बणा दे सारे काम मेरे भी भाई देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ा दो। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भाई भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। तो भाई आजकल रिश्त्यां ने लेकर एक बहुत बड़ा बवाल हो रहा है कि रिश्ते नहीं होते, और जिसके हो जा हैं वे निभण नहीं पाते। कुल मिला के मतलब सबकी गेल्या नहीं है, किसे किसे गेल्या न्यू कहाणी बण जा है, सबके लिए नहीं कहते। पर कुल मिला के बात या है कि जब रिश्ता देखण जावे हैं छोरी आळे, पहले तो पढ़ाए जाएंगे, छोरियां ने बड़ी कर देंगे, फिर उनके हिसाब के छोरे नहीं मिलते। पढ़ावेंगे भी के, आर्ट ते बीए करा दी, जेबीटी करा दी, इसे इसे वह करवा देंगे कि जो आगे उनकी फिर फ्यूचर में कोई डिमांड नहीं होती इस चीज़ की। फिर भाई हांडेंगे छोरा देखते। इब छोरे आळे का पहुंचे पाछे, सारा बात फाइनल होए पाछे, सुने जांगे बैठे बैठे। और जब फिर वो अपनी बात करे है ना, जब वो बात सुनकर ना बड़ी हैरानी हुआ है। सबसे पहला तो वे न्यू पूछेंगे, भाई धरती कितनी है? इब जो न्यू अगला न्यू बता देगा, भाई 10 किल्ले आवा हैं, 5 किल्ले आवा हैं, या भाई 15 किल्ले आवा हैं, या भाई 4 किल्ले आवा हैं। जितने जिसके हैं किल्ले, उसके हिसाब ते वह उन्हें धरती जमीन बता दे है। या खासकर म्हारे जाटां में हुआ रे, और किसी का इतना मैं जिक्रा नहीं करी, खासकर म्हारे जाटां में हुआ, जो हम देखे हैं वो आई चीज बता रही हूँ। तो वे धरती पूछेंगे कति भाज तै, को दादा आओ, बाबू आओ, मामा आओ, कोई भी रिश्तेदार आओ, अगला कोई छोरा देखण, तो भाज तै धरती पूछेंगे। जमीन कितनी क सै जी? जमीन तो 5-7 किल्ले आवा है। अपनी ए है? कहाँ? ठेके बाधा दिया करो, खुद करया करो। के बात जी? अक देखे, म्हारी छोरी पे खेत का काम नहीं होगा। खेत का काम नहीं होगा? फिर तमने जमीन पूछनी नहीं चाहिए। थारी छोरी जब खेत का काम नहीं कर सकती, तो अगले का चाहे 1 किल्ला आंदा हो, चाहे अगले का 2 बीघे आंदी और चाहे अगले का 20 किल्ले आंदे, वो उनका मैटर है। अपना छोरा देखो, छोरा के कारोबार कर रहा है, के काम कर रहा है, अपना उड़े ते ही सीमित रखो। बाकी तो न्यू है, घर का काम तो कर ले छोरी, पर खेतां का और भैंसां का काम म्हारी छोरी पे होगा कोनी। फिर थारी छोरी आड़ा बम बनाओगी। भैंसां का थारी पे हो नी, खेतां का थारी, साफ सफाई में, रोटी बनाण में थारी छोरी की आड़ा कड़ दुखण लाग जेगी। फिर थारी छोरी करेगी के? ना, इब तो ही तो म्हारी छोरी स्कूलां में हांडी है, अपना पढ़ी लिखी है। अक के पढ़ रही? बीए कर रही। क्यां तै? आर्ट तै। घणी ठाडी पढ़ाई पढ़ ली, जो माड़ा मोटा काम भी नहीं सिखाया जी आपने तै। तो ये इसी इसी कहाणी बना है, रियल की बना है हरकत ही, कि देखण आओगे पहले या मैं धरती पूछेंगी और पहले ही खोल कर देंगे, म्हारी छोरी खेत में नी जाएगी, म्हारी छोरी ने डोला नी देख रख्या, घर का कर लेगी सारा। और फिर वो घर का काम करण का जब मौका आवेगा, फिर उमा भी उसकी कमर में दर्द होया रहेगा। तो भाई रिश्ते में या एक बहुत बड़ा वो हो रहा। पहला के होया करता, बड़ा बूढ़ा जाकर न अपना देख्या आंदा, भाळ्या आंदा, जुगाड़ देख्या करता, कोठी बन रही, हेली बन रही, ओड़ बगड़ पड़्या, बारणे आगे गोबर गेरण का बाड़ा रहा, डांगर बांधणा का न्यारा रहा, हैं, दो झोटी रही, ट्रैक्टर खड़्या बारणा आगे, ये न्यू देख्या करते। खूब काम करें, 5-7 किल्ले अपने हैं, 5-7 और ठेका बाधा लेवें, तो जमींदारा चोखा करें। तो चौड़े हो के जाया करते को। अर इब जमीन तो चाहिए, खेत चाहिए, पर खेत में काम कौन करे? दूध तो पीवेंगी, पर भैंस्यां का काम नहीं होवे। दही भी बढ़िया लागेगी, फिर गोबर नहीं गेरे। खाण ने तो बाजरे की रोटी भी खा लेंगी, पर पोणी कोनी आंदी। हद हो रही है। मतलब, सबतै पहला तो आड़े तो ये कमी है कि तम न्यू कहो कि म्हारी छोरी पे यो काम नहीं बनेगा। कहना के चाहिए भाई, थोड़ा हाथ सिखा रख्या, थोड़ा तम भी सिखा लियो, तो बात बन जाया करे। तम अपनी की पहला ही मेर करन ला, म्हारी छोरी काम कोन करे। भी थारी छोरी काम कोन करेगी तो फिर हम थारी छोरी का के करेंगे? बहू काम करण खातर, सेवा करण खातर, घर का हाथ बटाण खातर तो आंदी होगी। न्यू तो है नी कि बहू आड़े मैम आगी, आड़े बैंक है, बैंक में लागेगी, आड़े कागजां का काम करवाणा है। इसा तो किसे का कोई सिस्टम नहीं होंदा होगा कि ये जो देखा भाळ कर कोई लागी लुगी है, कोई लाग्या लुग्या छोरा गेल रहेंगे, फिर भी रोटी पाणी तो बनाणा पड़े है। कि कितना ही भी अमीर आदमी है, करोड़पति है, उसने भी लैटरिंग में जाकर लैटरिंग करनी पड़े है। नू नहीं है कि वो बेड पे लैटरिंग कर देगा। सोचण की बात या है कि रोटी अगर मेज पर धरी है ना बणकै नै, वह भी हाथ गेला तोड़ कर जब हमारे पेट में जाएंगी। तो ये आजकल के आदमियां की सोच हो रही है बहुत खराब कि घर तै चालां हैं, जब छोरी भाजती है, के कहते हैं, "पहला ही खोल कर आइए पापा, मेरे पे खेत में नहीं काम होगा किसे का।" उड़ै जाए वो नू कह दे ना, फिर और के सिर फोड़ेगी तू आगल्यां का, ऐश तो करेगी तू, गचड़ गचड़ खावेगी भी तू, फिर अगल्यां का काम नहीं करेगी तू। तो गलत बात है या। किसे की भी बेटी हो सके है, म्हारी भी हो सके है, थारी भी हो सके, किसे की भी हो सके है, किसे के भी माँ बाप किसे का भी रिश्ता देखण जा सके है। लेकिन एक बात, या बहुत बड़ी बात है, सब तै पहला जमीन पूछेंगे सब, फिर नू कह देंगे, "म्हारी छोरी खेत का काम नहीं करेगी।" जिसने जब झोला ठा के बीए कर ली, तो बीए करे पाछे के नौकरी करेगी वा, क्यां में नौकरी लाग जाएगी? वो तो खुद हिसाब देखना चाहिए ना। हो सके है अगले नौकरी ना करावां, अगल्यां का भतेरा जुगाड़ भी, जरूरी थोड़ी ना है कि लुगाई पताइयां की कमाई तै किसे के घर नहीं बसते हैं, आदमियां नै काम करने पड़े हैं। बारणे अगर 4-5 किल्ले हैं तो देख वे भी अपने बोने पड़ेंगे। जरूरी नहीं है कि सब ठेके बांध देवे हैं, बहुत आदमी इसे हैं अपना जमींदारा खुद करे हैं, दो चार किसी और के भी ले ले हैं, नौकरी भी करे जा हैं, साथ साथ में अपना यू काम भी कर ले हैं कि भई चलो नौकरी में खर्चा चाल जाएगा तो या तो एक साइड में बच जाएंगे रुपये। तो भाई कहण का मतलब यू है कि किसे के घर में अपना बालक देण तै पहले या किसे के बालक नै देखण तै पहले, रिश्ता नया जोड़ण तै पहले इतना देख लिया करो भई काम तो कर्म हो, हर काम तो करें सदैगी। काम उघड़्या मूधा पड़्या रहो और ऊँ हांडे जाओ परस टांगे, तो अब उसमें कोई समझदारी नहीं है। काम करो, होया करे, किसे तै थोड़ा हो जा, किसे तै घणा हो जा। खोल अच्छी होवे भाई, यो काम कर नहीं राख्या, सिखा लियो, कर लेगी, नया बालक है, आप सीख जाएगी। इसमें तो एक तो करे बात समझदारी, तो एक कह, किल्ले का आवे है 5, म्हारी छोरी खेत में जाएगी और आड़ै बैंकां में काम करेगी, कागजां का काम करेगी। काम तो खेत का करना पड़ेगा। इब कोई किसे के पाँच चार कमरे बन रहे हैं, कोठी बना रहा है ना, नीचे ऊपर बन रहा है, इब उसमें भी नू ला लो कि भई साफ सफाई में टाइम बहुत चोखा लाग जा। तो इब नू कह दे कि भाई आज नीचे का पोचा कर लूँगी, काल ना ऊपर का कर लूँगी, फिर वो घर का भी नहीं होंदा है। तो भई आजकल के जाटां में रिश्त्यां की बहुत बुरी दशा हो रही है। एक तो होंदे नहीं, हो जा हैं, तो फिर वो सिर फोड़े हैं, काम करती नहीं। और एक आधी भले घर की भी भतेरी बढ़िया आ जा है, जो सारे परिवार नै जोड़ के राखा है। सब खातर नहीं कहती, मतलब कुल मिला के बात इसी होवे है, और ये होई होई बातां पे ये चीज़ कही जावे है। तो भाई मैं न्यू ए कहूँ हूँ, जितने भी म्हारे काके ताऊ जो भी है, रिश्ता देखण जाओ कोई भी, तो भाई एक बात बताऊँ, चाहे तो पूछा ही मत करो। और जब तमने बेरा है तो थोड़ी बहुत इसा तो है नहीं कि जाना भी पड़ सके है, जाना भी पड़ सके है, खेतां में काम करना भी पड़ सके है। एक इसा टाइम आ जा कि नौकरी भी छूट जा तो अपने खेत के, अर देख्या क्यां तै करते कि भई नौकरी पैसे आला आदमी है, के बेरा किसा ऊपर आले की मार पड़ जा, तो खेत में करके तो अपना गुजारा कर लेंगे, खेती करके तो अपना गुजारा हो जाएगा, जमींदारा नू टोह्या करते। अब जमींदारा भी चाहिए, पीसे तो आओ पर खेत में काम ना करो, बाजरा की रोटी तो खाओ पर बाजरा काटो ना, बाजरे की रोटी पोणी आवे ना, खाणी बढ़िया लागे। तो ये बात वही है कि फिर कौन बना के खुआओगा? बना के तो आप खानी पड़ेंगी। जब स्वाद सारे चाहिए ना तो काम भी करने पड़ेंगे, हाथ पाँव हलाने पड़ेंगे। धन्यवाद।